प्रणाम प्रणाम। आओ बैठ, मौके पर आ गए। प्रणाम प्रणाम। कहो मके सर, की समाचार? सब खेत आबाद हो गेलो ना? अभी कहा 8 कट्ठा तो रहिए गेल, कटा देली है, रूप हो जाए तो लंबा। तो रमेश सर, हमर तो 1 बीघा खेत हो, ट्रैक्टर वो नहीं जाए बेचो, बड़ खुशामद कराओ। ट्रैक्टरवा वाले के भाव बढ़ते ना, पहला सब किनिए गेला। सौसे गांव में कितना बैल होता है कैलाश? एगो झमन, एगो प्रसादी और एगो यही किशोरी है, और कहाँ के ग्रोही है। बाप रे बाप, इतना बड़को गांव और 3 गो बैल। की करबो मुखिया जी, गांव के धरोहर सब खत्म हो जाए। सही कहले किशोरी, गांव के संस्कार खत्म हो गए। सबके कहो प्रणाम। प्रणाम प्रणाम। आओ बैठ। की जमाना, अब चौपाल उठे वाला है, अब आदमी कुल गिनल गुथल छौ। एक जमाना ई चबूतरा पर साँझ के साँझ बैठे के जगह नहीं रहो। अभी आदमी के पास टेम कहाँ है, जब फालतू में बैठता। की कहले गोपाल, तोरे सब जैसे नी चौपाल के महत्व खत्म कर दिलके। एजे परी बैठ के सब सुख दुख खेती बाड़ी के हाल गांव गिराम के बात बतिया, कैसे की होना चाहिए ओकरा पर राय विचार होवा हल। मुद्दा तोहनी सब नियन आदमी चौपाल के चौपट कर दिलके। की कर, चौपाल में सब किस्म के आदमी जुटो है। हेलो के, प्रणाम प्रणाम साधु जी। कहो की समाचार है? है हम नहीं आ रहे हो? आवो आवो, कितना देरी में? हाँ हाँ, तो सुनो ने, हम गाँव के पश्चिम में पीपर के गाछ हो न, वो जब बैठल ही। हाँ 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 हाँ, आबो आबो। के हल तुम गोपाल? हमरे सारू जी आखे बरामा वाला आ रहल तुमने की? हाँ। देखी गोपाल, अब ये मोबाइल के लेंगे, एकरा से फायदा तो है कि बहुत काम फोने पर हो जा है, मुदा एकरा से प्रेम घट रहे। खाली प्रेमे घट रहा है मुखिया जी, जितना खराब काम है सब एकरे से हो रहा है। और इतने न छौड़ा छौड़ी सब एकरे से बर्बाद हो रहा है, घर से भाग रहे है। हम तो सोच कोई मुखिया जी कि छोकरा छोकरी मोबाइल में देख देख के 14-15 वर्ष में जुआन हो रहे। सोचित को है बॉयफ्रेंड और गर्लफ्रेंड कुल गुतरुए से रख ले। तोहनी सब सही कह रहा, मोबाइल अच्छा है मुदा ओकर गलत उपयोग करके संस्कार खत्म कर देला। माए बाप भाई बहन के प्यार कम गए, सब अपन मोबाइल में लगल रहे। पहले कितना आदमी चौपाल में जुटो है, अभी आदमी ले सिहाल ही। अरे जुटते की, सब तो अपने मोबाइल में व्यस्त है। कहते की मशीनी युग आ कंप्यूटर युग अतै तो आदमी के बैठले दिन चलते, मुदा कहाँ देखो ही आदमी के बैठल कहाँ। अरे पहले आदमी हारो जोतो हलाई, हसुआ से गेहूं काट के दमाही करो हलाई, लाठा चला के तरकारी उपजाओ हलाई, तैयो फुर्सत। आदमी नाता कुटुम ही 2-4 दिन आके जाके रहो हला, मुदा अभी सब काम मशीने में करो है, तैयो फुर्सत नहीं। फुर्सत की रहते मुखिया जी, सब तो अपने 3 के 13 बनावे में लगल रहा। कैसन अखने सब खुशहाल हो गए, दाल भात दुगो तरकारी खा हई, कोई भूखल तो न मरो हई। एकर बोलिए ऐठल रहता, पहले की भूखले मरो हलै। अरे अबे तो खाद खा रहे है, खाद जनरा निवान हुए ही खेत में है। बर्तन मांजे के पानी तो मिलबे न करो है, और खेत में गेनरा की मिलते। और पहले मोटकी रोटी नून मिर्च चाय खा लिए तो कोई बीमारी नहीं, अभी कोई आदमी बिना बीमारी के है? ठीक कहले रमेश, बिन बीमारी के कोई घर नहीं। ट्रैक्टर और मशीन हार्वेस्टर सबके आलसी बना दे। घरे में देखा ही नहीं, मिक्सिंग मशीन, वॉशिंग मशीन, नहीं जाने आउ कितना मशीन है पता। एक काम करे नहीं चाहो है, गैस के कान ऐठल करू और खाना बन गेल। फ्रिज के पानी पी बैठल पील गो तो औरतियन थुरथुलैबे न करते हैं, तो बीमारियां धरते कि नहीं। मुखिया जी धीरे धीरे चूल्हा धरावे, मसाला पीसे, कपड़ा खींचे, भुला जाते सब। हो भुला गेलै, बूढ़ा प्रातः काली भुला गेलै, सावन भादो के झूमर भुला गेलै, खरिहानी और दमाही भुला गेलै, पान वाला नट नौआ सब खेत जाए ले भुला गेलै, धान गेहूं के ढेरी पर महादेव भुला गेलै, पंडित जी के कुत्ती भुला गेलै, मतलब कि गांव के संस्कार भुला गेलै। इतना नहीं मुखिया जी, गांव के संस्कार हले डोली बारात, ससुराल तक डोली चढ़ के जा हले लड़का, जे अब दुआर भी डोली न लग, पचबजना सिंघा बाजा ए मनराजी ए मोर मोरनी सब खत्म हो गए। अब बजावा है डीजे, जरा पर छौड़न से ज्यादा छौड़िए नाचो है। छौड़न नचते कौन सी, दरवाजे बंद हो गए। अच्छा अच्छा, दरवाजा बंद हो गए। अरे अब तो अब होम डिलीवरी हो गए, फोन करे तो घर में दारू आ जाता। अरे संस्कार खत्म हो गए, बाप भाई खार है और बहिन बेटी नाच रहे हैं और देख देख के माए बाप दांत खिसो रहे हैं। की कर, अब यह जमाना आ गया मकेश, कोई दिन में भाई बहन के नहीं चिंता। सबके इकट्ठे प्रणाम। प्रणाम प्रणाम। तोहर कहाँ घर हो? जी बौरा। मुखिया जी ये हमार साड़ू हथी। अच्छा अच्छा, अभी इनके से बतिया रहो हल, ले जा खुन नाश्ता पानी का रखूं घर। अपने मुखिया हथीन? चुनाव में जीतल मुखिया नहीं, ऐसे ही गांव के सब लोग कहे थे। चलो घर चलो। अजी ठहरो न जरी, गरमा ले लिए है, तनी ठंडाल दा। बाप रे इतना गर्मी, बड़ गर्मी है बाप। गर्मियां रहतो नहीं, हाथे हाथ मोबाइल, ओकर गर्मियां कहाँ जाते। गाड़ी घोड़ा दिन रात चल रहे है, ओकर गर्मियां कहाँ जाते। पुल बड़कन एसी लगा के ठंडा ठंडा हवा खाथिन, ओकर गरम का हवा कहाँ जाते। गर्मियां तो होवे न करते मुखिया जी। हर गांव में डेगे डेग गाछ वृक्ष रहो है, से काट काट के अपन घर बना रहो है, डीजे बजा के गांव के संस्कार खत्म कर रहो है। अब गांव में न डोली न झूमर न प्रातःकाली न सोहर, सब संस्कार खत्म कर गेलो मुखिया जी। पहले हर गांव में चौपाल लगो हल, चौपाल से आदमी अपन सुख दुख बतिया हलन, कोई विपत्ति अला पर सब मिल के निदान करो हल। अब अपने में मगन है, अपने चूलो अपने छारो। अखने बिजली हको तो दिनों के बॉल बार के छोड़ दे है, नल से पानी बहते छोड़ दे है, केकरो कोई ध्यान नहीं है। देखवा मुखिया जी, एक दिन फेन सबके गाँव में आवे पड़ते है और चौपाल लगावे पड़ते है, तब शांति मिलते है, नहीं तो ऐसन फैशन के चकाचौंध में मर जाते, कोई साथ देने वाला नहीं मिलते। बाबू तो हमने सबके मुंह के बात कर दे, एकदम सही कहला बाबू। तोहर की नाम है? कमलेश। वाह, अगर तोहर जैसन चौपाल में आदमी और तो वो दी दूर नहीं, जब ढेर यह चौपाल से सबके दुख दूर होवे लगे। जा नाश्ता पानी करोगा, उधर जाए के जरूर है। ठीक है मुखिया जी, प्रणाम। प्रणाम मुखिया जी। प्रणाम।